नमस्ते, प्रणाम, राधे राधे। आई जाए वो बहुत ही सुंदर रत भरा गीत लेके आई बनी। अगर अच्छा लगे तो प्लीज़ कमेंट कर ना भूलब जा और लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब जा। देखी जब बेटी विदाई होखे लगी तो माई तो ना समझा पावेली, लेकिन पिताजी जरूर समझावेले और कहले कि बेटी ससुराल जइह तो बहुत अपन माई सास ससुर के माई बाबू के समान समझिए। एगो माई बाबू छूटेला तो एगो माई बाबू मिले। जब लड़की जा तारी ससुराल में देखा तारी तो का कह तारी, आई जा सुनल जा। ए पापा कहे कि त सब कोई आपन आपन कहाई वाला की बा। कहे कि त सब कोई आपन आपन कहाई वाला की बा। अपना मरही तीता दुख हरी लीती। आपन चाची रही तीता दुख हरी लीती। प्रभु जी के अमानिर मोहिया आपन कहाई वाला के बा। कहे कि त सब कोई आपन आपन कहाई वाला के बा। आपन भाभी रही तीता समाचार पूछती। आपन भाभी रही तीता समाचार पूछती। प्रभु जी के भाभी निर्दयिया आपन कहाई वाला के बा। कहे कि त सब कोई आपन आपन कहाई वाला के बा। आपन दीदी रही तीता संगे साथे रहीती। आपन दीदी रही तीता संगे साथे रहीती। प्रभु जी के दीदी निर्दयिया आपन कहाई वाला के बा। कहे कि त सब कोई आपन आपन कहाई वाला के बा। कहे कि त सब कोई आपन आपन कहाई वाला के